श्याम भैया हमर फिल्म के मेन हीरो, ठीक है। तो भैया जी मोला ले आनिस हे चाट खवाए, गुपचुप खवाए, तो फिलहाल गुपचुप तो खा डारे हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी ग्राउंड होगे संगवारी हो 7 बजकर 40 मिनट। आँखी म का पर गे जी? अउ संगवारी हो, अभी सावन सम्मारी चलत संगवारी हो, तो सब जगह म्यूजिक चलत हे, हर जगह, बाहर वा सब जगह। ओकर में अभी फिलहाल पंखा चलात हों, तो नॉइस नहीं आत हे बाहर के, तो ठीक हे। न रोशनी मोर बर खाना पीना शायद पका डारे हे, ये दे, 8:15 बज गे हे, ये दे मोर बर खाना निकालत हे, ये दे। का सब्जी? रात के बचे रही झींगा। रात के बचे रहितिस सब्जी ले मोला खिलही, ई ह। रथे तइसे सब्जी मोला खिलाथे गा इहा रोज के। तो नहीं खवा, कुछ आदत हे। का आदत? रोज के नवा नवा साग सब्जी रांधे नहीं सकस। रोज के नया नया साग सब्जी पा जाबो। नहीं पाबो। कमात हन तो बड़े आदमी, यूट्यूबर बन गए नहीं। यूट्यूबर। वीआईपी आदमी बन गए। कैसे संगवारी हो? वीआईपी बन गए हैं ना। कोलम जगा रही होती साग ला तो पहा। चल, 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 खाना पीना दे। तो चलो संगवारी हो, आगे आप मन बने रहो, मैं खाना पीना खात हूँ, तहन फिर कंटिन्यू करबो हमर ब्लॉग ला। भारी मिठात हे। तो संगवारी हो, अभी ग्राउंड 3 बज गए संगवारी हो, और आज काफ़ी ज़्यादा गर्मी करत हे संगवारी, बहुत ज़्यादा घाम भी करत रहिस हे, ठीक है। तो आप मन ला थोड़ा नज़ारा बतात हूँ मैं, हाँ, ये देखो, अभी भी बादल हल्का फुल्का है और बादल क्लियर थोड़ा बहुत, और पीछे में आप मन देख सकत हो, ये लकड़ी, सारा लकड़ी लेना, ये पूरा पानी भींग गे रहिस तेला, ये दे, ये नीचे साइड में रही सारा लकड़ी, तेला ऊपर में कर दे हन, ये दे बढ़िया से। तो एकरे बर मोला झिल्ली लेना है, तो ओकर बर जात हूँ मैं सरायपाली, और सरायपाली में कुछ और काम है मोर, ठीक है। तो वहाँ जात हूँ, और रोशनी फिलहाल नहात है, अभी तक नहीं नहा रहिस वहाँ। मैं तो खा पी के, का वो भूख ला सह नहीं सकत, मैं खा डार रहे हूँ, तो खा पी के फिर नहा धो के फिर से उताल करने सब लकड़ी सारा इकट्ठा करें और नहात है अभी भी, ठीक है। खा डारे, खाए बाद 2-3 बज गए। तो चलो संगवारी, सुबह ज़्यादा मैं शूट नहीं कर रहे हूँ ब्लॉग ला, फिर से कंटिन्यू करत हूँ अभी। काबर केला कोई जाना रहथे त इंट्रो दे देथों तो बस, और कोई जाना नहीं रहथे तो बीच बीच में अपडेट देता हूँ आप मन ला। तो चलो आप मन ला सरायपाली जात हूँ, वहाँ कुछ और काम है मोर। और एक का और संगवारी हो, मोर फेसबुक आईडी हैक हो गए। हैक नहीं जी, लॉक है, लॉक। बार बार पासवर्ड चेंज करे ना त लॉक हो गए, तो परेशान हों मैं, हाँ, कोन जनी रिकवर होही कि नहीं होही। बस आप मन दुआ करो कि जल्दी मोर फेसबुक अकाउंट रिकवर हो जाए। तो चलो, अब आगे आप मन बने रहो, मैं चलता हूँ सरायपाली। तो संगवारी, फिलहाल मैं घर ला निकल गए हूँ और मौसम तो सुहाना लगत हे, घाम भी करत हे और बादर भी करत हे। चलो, तो आप मन मजा लेत रहा वीडियो के, बने रहो मोर वीडियो में। तो संगवारी हो, फिलहाल मैं सरायपाली पहुँच गए हूँ, तो फिलहाल मैं अभी समोसा खाहूँ। तो संगवारी, ये दे फिलहाल दो ठो समोसा चटनी खाथन, तहन आगे चलथन। तो संगवारी हो, नाश्ता हो गई, हाजी लागिस, एकदम मोला भूख लागत रहिस, 12 बजे खा रहे थे, पच गए थे। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं यहाँ सरायपाली के अंदर आ गए हूँ और अभी जो राखी के माहौल चलत, हर दुकान में राखी के ही सामान मिलत। तो फिलहाल मैं तो आए झिल्ली लेबा, तो एक ठो दुकान है जगह, तो अंदर चलथन और देखथन, झिल्ली लेथन, तहन आगे चलबो। ये दुकान है भैया के जगह, तो सामान वो तो है। तो संगवारी हो, पहली दुकान में गए रहे तो वहाँ नहीं मिली, थोड़ा पसंद नहीं है झिल्ली, तो फिलहाल ये दे देखो झिल्ली ले लो, 800-900 ग्राम, ठीक है, मोटा है एकदम। और मन देख सकत हो जगह दुकान, जयश्री दुकान से आया है कुछ अभी। ये चौक में तो सरायपाली झिल्ली लेके काम कंप्लीट हो गई। अब जो भैया सावित्री म्यूजिक आप मन ला पता होही, ठीक है, तो ओकर घर चलथन, कुछ काम है, तहन आगे के ब्लॉग कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, अभी के समय 5 बज गए और 1, 2, 3, 2, 2.5 घंटा हो गए, काफ़ी समय हो गए। जो सोनू आनंद भैया है, जो एक घर में आ रहे हैं, काफ़ी समय के बातचीत करत रहे। अब ऐसे बातचीत करत रहे मोबाइल मन के बारे में, जो फिल्म बनाना है ओकर बारे में कुछ कुछ डिस्कशन करत रहे, ठीक है। तो फिलहाल बहुत समय हो गया, भैया से बात भी करत रहे, तो भैया थोड़ा जाता कोनो घूमे बर, तो चलो आप मन बने रहो, आप मन देखत रहो। फिलहाल ये देखो, ये पूरा फैमिली है, अब भैया बात ही करत फोन में, देखो, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो और अपडेट आप मन ला देत हूँ। तो संगवारी, फिलहाल हमन पहुँच गए संगवारी, 100 बिस्तर है जी हमर सरायपाली के भंवरू रोड में। तो हमर सोनू भैया है, तो साथ में आए हैं, ठीक है। तो आप मन ला मिलाथन श्याम भैया, जो हमन ला मिले रहिस हे वीडियो में, देखे रहा, ठीक है, उद्घाटन में वो दिन हमर फिल्म के। त चलो आप मन ला मिलाथन, अभी साफ सफाई के अभियान चलत हे भाई बढ़िया से। ये देखो, ये फावड़ा ला पकड़े अउ भकाभक भकाभक छोल देथे, देखा था? का करत हो श्याम? बतावा जी, का करत हा जी? का हे? सफाई करत हन। बढ़िया हे। अपन घर के सफाई जरूरी हे, हाँ। है ना? सब चीज करो, काम करो, हाँ। जो भी करना है करो, घर के साफ सफाई बहुत ही जरूरी हे। जरूरी हे। बिना साफ सफाई के तो मजा नहीं आए। मजा नहीं आए। है कि नहीं है? सावन महीना चलत हे, भोले बाबा के दिन हे, हाँ। है कि नहीं है? तो भैया कहते साफ सफाई करना जरूरी हे, तो भैया जगह फिलहाल मिले में आ रहे हैं। अब बढ़िया साफ सफाई करत हे, बहुत अच्छा लगिस हे। तो भैया हे फोन में लगे हे, तो चलो जिहाँ जात हन वहाँ अपडेट आप मन ला देबो। फिलहाल भैया के साथ में फिलहाल मैं सराईपाली के सैर करत हूँ, ठीक है। तो जैसे सैर के हमर काम कंप्लीट होही घूमे के, तब मैं चलूँगा, तब तक आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी फिलहाल चाय पियत हन ए जगह, अब भैया भी चाय पियत हे, देख लो। ये मजा करत हन, अभी फिलहाल घूमत हन सराईपाली। भैया घुमात हे अच्छा से मोला सराईपाली। सोनू भैया। श्याम भैया हमर फिल्म के मेन हीरो, ठीक है, देख ले। लेकिन एला अभी ऐसे देखत हो, अदर कचर, ये सब दाढ़ी वाड़ी बना के एकदम स्मार्ट बनने वाला है। हाँ, तब जाके मजा ही। पूरा एकदम एकर मेकअप वेकअप, एकर पूरा वो करने वाला ना, मन का कहते हैं यार, ब्यूटी पार्लर में जाके पूरा हाँ, पूरा है, लड़की बनाना है। करने वाला है, ताकि भाभी भी नहीं पहचान सके घर आए तो। हाँ। तो चलो संगवारी, चाय पीथन, आप मन बने रहो। तो संगवारी हो, जैसे श्याम भैया के घर ला थोड़ा आगे आए हैं, जगह आप मन देख सकत हो, पुष्प वाटिका है, ठीक है। तो भैया जी मोला ले आनिस हे चाट खवाए बर, गुपचुप खवाए बर। तो फिलहाल गुपचुप तो खा डारे हन, मोबाइल पकड़त नहीं बने, ओकर बाद आप मन ला नहीं बताएन। तो अभी फिलहाल बनात हे मुर्रा, ठीक है। तो मुर्रा, जैसे मुर्रा बनात हे, तब फिर आप मन ला बता दो। ये दे भैया जी मुर्रा बनात हे, तो हम खाबो मुर्रा। भैया हमें दोनों जी देखो, ठीक है। तो संगवारी फिलहाल एक हमर मुर्रा बनात हे दे। अरे फिलहाल देखो हमर मुर्रा रेडी हो चुके हे, ये देख सकत हो आप मन। तो भैया फिलहाल हमन ला नाश्ता पानी जगह गुपचुप मुर्रा घुमात हे फिलहाल सराईपाली ले। कैसे भैया? भंवरपुर रोड के गार्डन घुमा। हाँ, भंवरपुर रोड के। हाँ, हाँ। ये देखो, ये जगह है पुष्प वाटिका, यहाँ के ब्लॉग बना डारे हैं अपन, देख लूहू बढ़िया से। तो चलो हम भी खाथन। तो संगवारी हो, गुपचुप मुर्रा सारा कुछ खा डारेन, भैया अच्छा से खवाइस, घुमात हे बढ़िया। और फिलहाल ये हमारा अंकल के जो गुपचुप सेंटर है दीपक, ठीक है, जो पुष्प वाटिका के सामने में जो ठेला खोले है, गुपचुप हर चीज़ मिलथे, अच्छा खासा बढ़िया से बनाथे और अच्छा लगथे भी। तो आप मन आहा ना, तो जरूर अंकल के पास आहा, गुपचुप ला खा, बढ़िया लगथे जी, मस्त टेस्टी टेस्टी बनाथे, ठीक है। आप मन तो देखा नहीं है। तो चलो आगे आप मन ला जानकारी दे दूँ, आहा तो जरूर से जरूर खाहू, ठीक है, भैया के पास, हमारे अंकल भैया के पास। तो चलो आप मन आगे, आप मन बने रहो। तो संगवारी फिलहाल घूम फिर के आ गए हैं सराईपाली लोग ला, ठीक है। तो फिलहाल ये दे भैया के घर आ गए हैं, फिलहाल ये दे, तो मैं चलता हूँ घर, चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी करीबन 7:30 बज गए संगवारी हो। जैसे आए संगवारी हो, एकदम भपकत रही संगवारी हो, लाइन ह कट गए, जैसे हाथ मुँह धोए, पैंट शर्ट ला निकाले, तब जाके ब्लॉग ले स्टार्ट करत हूँ मैं, ठीक है। और रोशनी ये जगह मोर बर का बना, देखा, टमाटर के चटनी ना रे। ये देखो संगवारी, टमाटर के चटनी ये तो भूंजत हे, ये जगह आगी है नहीं ते चूल्हा। त टमाटर के चटनी पीसत हे रोशनी, हे मोर बना रोशनी। हाँ। पीसत हे। त संगवारी हो, आज मस्त लागिस जी घूमेन बढ़िया भैया के संग में। तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी बढ़िया से। अब मोला बनाना है वीडियो। तो बस आज की वीडियो अतकीच रहिस हे, आप मन बा कैसे लगिस, बढ़िया लगिस रही त चैनल ला सब्सक्राइब कर दू, फुल दबा के लाइक सब्सक्राइब कमेंट सारा कुछ कर लू, ठीक है। तब का बताओ संगवारी हो, जैसे बनिस वैसे ब्लॉग ला मैं बनाता हूँ, जानता हूँ तिसने। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।